आजिर विषय कतिपय साधु शब्द आम ओडिया भाषा तत्सम अर्थात संस्कृत शब्द मानकर बहुल व्यवहार देखा जाए। शिष्ट माने अधिक परिमाण रे तत्सम शब्द व्यवहार करिथांती। एहा द्वारा वाक्यर अजस्विता वृद्धि पाए। एगुड़ी को साधु शब्द कहती। क परिवार माँ माता जननी, बापा पिता जनक, बड़ बापा ददेई ज्येष्ठ पिता किंबा ज्येष्ठ पितृव्य, बड़ माँ जेठेई ज्येष्ठ माता किंबा ज्येष्ठ पितृव्या, सान बापा काका ककेई, कनिष्ठ पिता कनिष्ठ पितृव्य किंबा खुल्ल तात, सान माँ बा खुड़ी कनिष्ठ मत कनिष्ठ पितृव्या, खुल्ल माता, भाई भ्राता सहोदर, भौणी भगिनी भग्नी सहोदरा, बड़ भाई ज्येष्ठ भ्राता अग्रज, बड़ भौणी ज्येष्ठ भगिनी अग्रजा, सान भाई कनिष्ठ भ्राता अनुज, सान भौणी कनिष्ठ भगिनी अनुजा, बुढ़ा बापा जेजेमा पितामह, बुढ़ी माँ जेजेमा पितामही, अण जेजे पण जेजे प्रपितामह, अण जेजेमा पण जेजेमा प्रपितामही, पण जेजेमा, पण गोसेई बापा वृद्ध प्रपितामह, पण गोसेई माँ वृद्ध प्रपितामही, पुओ पुत्र तनुज आत्मज सुत, झियो पुत्री तनुजा आत्मजा सुता, दुहिता, पुतुरा भ्रातृपुत्र, झियारी भातृपुत्री, नाती पुअर पुओ, नप्ता पौत्र, नातुणी पुअर झियो, नौप्ती पौत्री, नाती झियर पुओ, दहित्र, नातुणी झियर झियो, दहित्री, अणनाती पणनाती, प्रपौत्र प्रनप्ता, अणनातुणी पणनातुणी, प्रपौत्री प्रनप्ती, जाँला भाई जमज, जाँला भौणी जमजा, स्वामी पति स्वामी, भर्ता बर, स्त्री स्त्री पत्नी, भार्या गृहिणी, विवाहिता स्त्री पाणी गृहीती, रक्षिता स्त्री पाणी गृहीता, सौतुणी सपन सपत्नी, साबत पुओ सपत्न पुत्र, साबत झियो सपत्न पुत्री, सपत्न कन्या, साबत भाई सपत्न भ्राता, साबत भौणी सपत्न भगिनी, पश्य पुत्र पश्य पुत्र, पश्य पुओ पश्य पुत्र, पश्य झियो पश्य पुत्री, पश्य कन्या, जई जामाता, बधू बहु बधू किंबा स्नुषा, कुलबहू कुलबधू, नणंद नानंदा, जा जाता देब्रुजाया, अणदेई ननाद्रुपति, देढ़सुर ज्येष्ठ देवर, दियर देवर, भाउज भातृजाया, भाई बहु भातृबधू, शला शाल श्याल शालक शालक, शाली शाली शालिका शाली श्यालिका, शालजाया श्यालजाया, शला भाउज, शाल भार्या शाल भार्या, भिणेई भगिनीपति आबूत, सढ़ू शालीपति श्यालीपति, सासु श्वश्रु ससुर श्वशुर, समुदी जामातृपिता स्नुषा पिता, समुदुणी जामातृमाता स्नुषा माता, जेठासुर खुड़तासुर पितृव्य ससुर, जेठासुर खुड़ी सासु पितृव्य ससुर, अजा मातामह, आई मातामही, अण अजा पण अजा प्रमातामह, अण आई पण आई प्रमातामही, पण गोसाई अजा वृद्ध प्रमातामह, पण गोसाई आई वृद्ध प्रमातामही, मामू मातुल, माई मातुली, मामू पुओ भाई मातुलेय, मामू झियो भौणी मातुलेई, भणजा भागिनेय, भाणीजी भागिनेई, पियुसी पितृस्पसा, पियुषा पितृस्व श्रुपति, माउसी मातृस्वसा, मौसा मातृस्व श्रुपति, पियुसी पुओ भाई पितृस्व श्रेय, पितृस्व श्रेय, पियुसी झियो भौणी पितृस्व श्रेयी किंबा पितृस्व श्री, माउसी पुओ भाई मातृस्व श्रेय मातृस्व श्रीय, माउसी झियो भौणी मातृस्व श्रेयी मातृस्व श्री, बाप घर पितृगृह, स्वामी घर पति गृह, गोसेई गुरुकुल,
ସତ୍କୂଳରେ ଜାତ ପୁତ୍ର କୁଳୀନ, ସତ୍କୂଳରେ ଜାତା ସ୍ତ୍ରୀ କୁଳୀନା, ସାଙ୍ଗ ମିତ୍ର ସାଥୀ ସଖା ଧାଇ ଧାତ୍ରୀ, ଚାକର ଭୃତ୍ୟ ଚାକରାଣୀ ଭୃତ୍ୟା, ଘର ମାଲିକ ଗୃହକର୍ତ୍ତା ଘର ମାଲିକାଣୀ ଗୃହକର୍ତ୍ରୀ, ଘର ଜ୍ୱାଇଁ ଗୃହ ଜାମାତା, ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଦମ୍ପତି, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ସ୍ୱାମୀ ଜୀବିତ ସଧବା, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ସ୍ୱାମୀ ମୃତ ବିଧବା, ଯେଉଁ ପୁରୁଷର ସ୍ତ୍ରୀ ଜୀବିତ ସପତ୍ନୀକ, ଯେଉଁ ପୁରୁଷର ସ୍ତ୍ରୀ ମୃତ ବିପତ୍ନୀକ, ବିଧୁର ବା ମୃତଦାର, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ସନ୍ତାନ ହୋଇଛନ୍ତି ପ୍ରଜାବତୀ ବା ସନ୍ତାନବତୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ସନ୍ତାନ ହୋଇନାହାନ୍ତି ବନ୍ଧ୍ୟା, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ନିଜ ନିଜର ସ୍ୱାମୀ ବାଛେ ସ୍ୱୟଂବରା, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ଛଡ଼ା ଅନ୍ୟ ସ୍ତ୍ରୀ ସହିତ ସମ୍ପର୍କ ଥାଏ ଲମ୍ପଟ ବା ବିଟପ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ନିଜ ସ୍ୱାମୀ ଛଡ଼ା ଅନ୍ୟ ପୁରୁଷ ସହିତ ସମ୍ପର୍କ ଥାଏ ବିଟପୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ନିଜ ସ୍ୱାମୀ ଛଡ଼ା ଅନ୍ୟ ପୁରୁଷ ସହ ସମ୍ପର୍କ ରଖେ ନାହିଁ ସତୀ ପତିବ୍ରତା, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ସ୍ୱାମୀ ବର ଅଛି ପତିପତ୍ନୀ ବା ସଧବା, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ସ୍ୱାମୀ ବା ମାଲିକ ଅଛି ପତିମତୀ ବା ଚାକରାଣୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ଗର୍ଭରେ ସନ୍ତାନ ଅଛି ଅନ୍ତଃସତ୍ତ୍ୱା ବା ଅନ୍ତର୍ବତୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀକୁ ବିବାହ ପାଇଁ ବଚନ ଦିଆଯାଇଛି ବାଗ୍ଦତ୍ତା, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ଦୁଇଟି ସ୍ୱାମୀ ଦ୍ୱିପତ୍ନୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ପାଞ୍ଚଟି ସ୍ୱାମୀ ପଞ୍ଚପତ୍ନୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ସ୍ୱାମୀ ବିଦେଶ ଯାଇଛନ୍ତି ପେଷିତ ଭର୍ତ୍ତୁକା, ଯେଉଁ ପୁରୁଷ ନିଜ ସ୍ତ୍ରୀର ଅଧୀନ ସ୍ତ୍ରେଣ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ତାର ସ୍ୱାମୀ ଛାଡ଼ି ଦେଇଥାଏ ପରିତ୍ୟକ୍ତ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀକୁ ତାର ସ୍ୱାମୀ ଛାଡ଼ି ଦେଇଥାଏ ସ୍ତ୍ରୀ ପରିତ୍ୟକ୍ତ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ନିଜର ସ୍ୱାମୀକୁ ଖୁବ୍ ଭଲ ପାଏ ପତିପ୍ରାଣା, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ନିଜର ସନ୍ତାନକୁ ଖୁବ୍ ଭଲ ପାଏ ସନ୍ତାନ ବତ୍ସଳା, ଯେଉଁ ପୁରୁଷ ବହୁ ଗୁଣ ଅଛି ଗୁଣବାନ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର ବହୁ ଗୁଣ ଅଛି ଗୁଣବତୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ଘରକୁ ଉତ୍ତମ ରୂପେ ଚଳାଏ ସୁଗୃହିଣୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ କାମ କରି ଅର୍ଥ ଉପାର୍ଜନ କରେ କର୍ମଜୀବିନୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ଉଚ୍ଚ କୂଳରେ ଜାତ ହୋଇଥାଏ କୁଳବତୀ ବା କୁଳୀନା, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ନାନା କଳାରେ ନିପୁଣ କଳାବତୀ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ କଳି କରିବାକୁ ଭଲ ପାଏ କଳହ ପ୍ରିୟା, ଯେଉଁ ପୁରୁଷ କଳି କରିବାକୁ ଭଲ ପାଏ କଳହ ପ୍ରିୟ, ଯେଉଁ ପୁରୁଷ ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ପ୍ରେମ କରେ ପ୍ରେମଶୀଳ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ନିଜ ସ୍ୱାମୀକୁ ପ୍ରେମ କରେ ପ୍ରେମଶୀଳା, ଯେଉଁ ପୁରୁଷ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବଙ୍କ ମେଳରେ ରହିବାକୁ ଭଲ ପାଏ ବନ୍ଧୁପ୍ରିୟ ବା ସ୍ୱଜନ ପ୍ରିୟ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ବନ୍ଧୁବାନ୍ଧବଙ୍କ ମେଳରେ ରହିବାକୁ ଭଲ ପାଏ ବନ୍ଧୁପ୍ରିୟା ବା ସ୍ୱଜନ ପ୍ରିୟା, ଯେଉଁ ପୁରୁଷ ନାନା ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟରେ ମୁକ୍ତ ଲକ୍ଷ୍ମୀବାନ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀ ନାନା ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟରେ ଯୁକ୍ତା ଲକ୍ଷ୍ମୀବତୀ, ଯେଉଁ ପୁରୁଷର କାର୍ଯ୍ୟକଳାପ ପ୍ରଶଂସନୀୟ ସୁଲକ୍ଷଣ, ଯେଉଁ ସ୍ତ୍ରୀର କାର୍ଯ୍ୟକଳାପ ପ୍ରଶଂସନୀୟା ସୁଲକ୍ଷଣା। ଖ ମନୁଷ୍ୟର ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଙ୍ଗ ମୁଣ୍ଡ ମସ୍ତକ ଶିର ବାଳ କେଶ ମୁହଁ ମୁଖ ଆସ୍ୟ ବଦନ ନାକ ନାସିକା ନାକପୁଡ଼ା ନାକପୁଟ କାନ କର୍ଣ୍ଣ କାନପରଦା କର୍ଣ୍ଣପଟହ ଆଖି ଚକ୍ଷୁ ନେତ୍ର ନୟନ ଆଖିପତା ନେତ୍ରଚ୍ଛଦ ଆଖିପତ୍ର ଆଖିବାଳ ପକ୍ଷ୍ମ ଭ୍ରୁଲତା ଭ୍ରୁ ଆଖିପୁଅ କନିନିକା ଆଖିପୁଅ କନିନିକା ଲୁହ ଲତକ ଅଶ୍ରୁ କପାଳ ଲଲାଟ ଗାଲ ଗଣ୍ଡ କପଳ ନାକଦଣ୍ଡ ନାସାଦଣ୍ଡ ଦାଢ଼ି ନିଶ ଶ୍ମଶ୍ରୁ ଚିବୁକ ଚିବୁକ ଜଟ ଜଟା ଅଲରା ଦେଶ ଅଲୁକାୟିତ କୁନ୍ତଳ କୁଞ୍ଚୁକୁଞ୍ଚିଆ କେଶ କୁଞ୍ଚିତ କୁନ୍ତଳ ଖୋଲା କେଶ ଚୂର୍ଣ୍ଣ କୁନ୍ତଳ ଖସା ଗଭା ଜୁଡ଼ା କବରୀ ଉପର ଓଠ ଅଷ୍ଟ ତଳ ଓଠ ଅଧର ଜିଭ ଜିହ୍ୱା ରସନା ଦାନ୍ତ ଦନ୍ତ ରସ ଦଶନ ପାଟି ତୁଣ୍ଡ ବେକ ଗ୍ରୀବା ଗଳା ଗଳ କିମ୍ବା କଣ୍ଠ ଛାତି ବକ୍ଷ ଦୁଧ ସ୍ତନ କିମ୍ବା କୁଚ ଦୁଧଭୁଣ୍ଡି ଚୁଚୁକ ହୃଦୟ ହୃଦୟଯନ୍ତ୍ର ଫୁସ୍ଫୁସ୍ ଶ୍ୱାସକୋଷ ପେଟ ଉଦର ପିଠି ପୃଷ୍ଠ ନାହିଁ ନାଭି ଅଣ୍ଟା କଟିଦେଶ ପିଚା ନିତମ୍ବ ଜଙ୍ଘ ଜଙ୍ଘା କିମ୍ବା ଉରୁ ଆଣ୍ଠୁ ଜାନୁ ପେଣ୍ଡା ଜଙ୍ଘା ପିଣ୍ଡ ଗଇଠା ଗୁଲ୍ଫ ପାଦ ପାଦ ବା ପଦ ତଳିପା ପାଦ ତଳ ପାହୁଲ ଚରଣ ଗୋଡ଼ ଆଙ୍ଗୁଠି ପଦାଙ୍ଗୁଠି କାନ୍ଧ ସ୍କନ୍ଧ ବା ଅଂଶ ବାହୁ ବାହୁ କହୁଣୀ କଫଣୀ ହାତ ହସ୍ତ ପାପୁଲି କରତଳ ବା ଚପେଟ ମୁଠା ମୁଷ୍ଟି ନଖ ନଖ ଗଣ୍ଠି ଗ୍ରନ୍ଥି କଚଟି ମଣିବନ୍ଧ ହାତ ଆଙ୍ଗୁଠି ଆଙ୍ଗୁଳି ବୁଢ଼ା ଆଙ୍ଗୁଠି ଅଙ୍ଗୁଠ ବିଶି ଆଙ୍ଗୁଠି ତର୍ଜନୀ ମଝି ଆଙ୍ଗୁଠି ମଧ୍ୟମା ମୁଦି ପରି ଆଙ୍ଗୁଠି ଅନାମିକା
काणी आंगुठी कनिष्ठा अंजुली अंजलि चमड़ा चर्म त्वक लम लम रम लमकूप रमकूप लमकूप बालुआ रमस लमस झाल स्वेद नाल लाल मूत्र मूत्र झाड़ा मल बा पुरीस छेप निष्ठिबन अंत अंत्र झाड़ा द्वार मुह मल द्वार मूत्रर जंत्र लिंग पुरुष जनि स्त्री बीज बीर्य शुक्र अर्थात पुरुष डिंब स्त्री पुरुषर बीजकोश अंडकोश स्त्रीर डिंबकोश डिंबकोश स्त्रीर मासिक धर्म ऋतु मासिक धर्म होइथिबा स्त्री ऋतुमती रजस्वला मासिक धर्म काल निर्गत स्राव रजह पुरुष सह स्त्रीर मिलन सहवास संगम किंबा रतिक्रिया गर्भ धरिथिबा स्त्री गर्भिणी गर्भस्थ संतान भ्रूण सद्य पिला जन्म करिथिबा स्त्री प्रसूति बा प्रसूता मनुष्यर विभिन्न अवस्था पुओ पिला बाल शिशु बालक झियो पिला बाला शिशु बालिका टका युवा युवक तरुण टकी युवती तरुणी बुढ़ा वृद्ध बुढ़ी वृद्धा दरबुढ़ा पौढ़ दरबुढ़ी पौढ़ा अविवाहित पुओ कुमार अविवाहित झियो कुमारी चंदामुंड खलुआट अंध अंध काल कल्य बा बधिर घुंगा मुक बामन बामन बांगरा गेड़ा खर्ब डेंगा प्रांशु लंबा दीर्घ मोटा स्थूल पृथुल चेप्टानाकिया नतनासिक कुजा कुब्ज छोटा खंज केम्पा कुंप खंडिया विकलांग सरु कृश बा क्षीण माउसिया मांसल चर्बिल मेदल पेटुआ लंबधर स्थूलधर तुलिंद कणा काण टेरा प्रेसु गोरा गौर कला कृष्ण साबना श्यामल मनुष्यर विभिन्न पदवी और व्यवसाय मनीष मनुष्य मानव पूजारी पूजक पूजारी पाचक गौड़ गप गोपाल गोपालक दहक भंडारी नापित धबा रजक तेली तैलिक तैलकार दर्दी सूचक तंती तंतुबाय मची चमत्कार राजमिस्त्री लेपक टीण कारीगर त्रपुकार कचुआन सारथी कमार कर्मकार कर्मार कुंभार कुंभकार कंसारी कांस्यकार केउट धीबर कैवर्त्य सगड़िया साकटिक शिकारी व्याध लुब्धक नाउरिया नाविक चषा कृषक चमार चर्मकार माझी तारक बुडाली विगाहक भारुआकुली भारबाह नाविक नाविक रुटीवाला अपुपित कुटाली कर्तक नाटुआ नट बा नर्तक भाटुआ भाट बा स्तुति पाठक गाइला वाला गायक बजेला वाला बादक देखिबा वाला दर्शक शुणिबा वाला श्रोता कहिबा वाला वक्ता नेबा वाला नेता देबा वाला दाता लेखिबा वाला लेखक करिबा वाला कर्ता मारिबा वाला मारक खाइला वाला खादक बा भक्षक रखिला वाला रक्षक बा तारक रांधिला वाला सुपकार छापिला वाला मुद्राकार चाबी निर्माता तालाकार अतर वाला सौगंधिक दकानी आपणिक पानरा पूर्ण विक्रेता पान दकानी तांबुलिक माली माली मालाकार मालिक गुड़िया मिष्टान्नकारक गुड़कार बेपारी बणिक बढ़ई तक्षक वर्धकी झाड़ूदार समार्जक माहुंत हस्तिपक महंत मठाधीश बणिया सुनारी स्वर्णकार जहुरी रत्नकार अलंकार विक्रेता अलंकारिक पुटुली बंधा बणिया गंध बणिक करतिया करपत्री काठुरिया काष्ठछेदक परिबा विक्रेता शाकजीवी माछ विक्रेता मत्स्यजीवी कंसेई मांसिक जुआड़ी द्युतकार भाड़ुआ बिटस सिंधाल सिंधी चौरु डकायत दत्सु पकेटमारू ग्रंथि छेदक बदमाश खल लुंठनकारी लुंठक चर चौर शक सठ मिछुआ मिथ्यावादी सतिया सत्यवादी पुलिस आरक्षक कनेस्टेबल दंडधर
गोयेन्दा प्रणिधि अनुसंधाता चौकीदार रक्षक पहरादार प्रहरी वकील प्रमाणक न्यायवादी जमींदार लग्नक प्रतिभू पेशकार उपस्थापक जज विचारक विचारपति न्यायमूर्ति न्यायाधीश हाकिम अधिकारी मुक्तियार अभिकर्ता शांत ईश्वर प्रभु शांताणी ईश्वरी प्रभु धाई धात्री टहलिया परिवेशक अर्धली व्यवस्थित चाकर भृत्य दरुआन द्वारपाल द्वारी दौबारिक मजुरिया वैतनिक भिकारी भिक्षुक सौदागर बणिक किराणी लिपिक गुमास्ता समीक्षक डाक्तर चिकित्सक जमींदार भूस्वामी गोस्वामी मदी नैगम मुनिब प्रभु पट्टादार पट्टादारक दलाल मगध पद्दार अर्थ परिवर्तक चपरासी सेवक बाटई पथिक वा पांथ कामिका कर्मठ बेकार कर्महीन अकर अकर्मा महाजन उत्तमर्ण खातक अधमन्न माताल मद्यप बेश्या बारंगना बा गणिका बाई नर्तकी सहरवासी नागरिक गाँवासी ग्रामीण गाँ प्रधान ग्रामणी जी आगे आगे जाए अग्रणी कुणिया अतिथि मैत्री मित्र सांग सखा बा सुहृद पेटू औदरिक पड़ोसी प्रतिवासी पहेलमान मल्ल गृह और गृह सामग्री घर गृह कठाघर हर्म्य भवन सौध्य काठघर काष्ठगृह काचघर मृदगृह कुड़िया घर कुटीर उआस आवास निवास बड़ कठाघर अट्टालिका राजांक घर प्रसाद एक महला विशिष्ट एक तल दुई महला विशिष्ट दुई तल तीन महला विशिष्ट त्रितल पांच महला विशिष्ट पंचतल नौ महला विशिष्ट नवतल किल्ला दुर्ग टंकाशाला मुद्राशाला छापाखाना मुद्रणशाला डाक्तरखाना चिकित्सालय देउल देवालय स्कूल विद्यालय कॉलेज महाविद्यालय यूनिवर्सिटी विश्वविद्यालय ऑफिस कार्यालय कारखाना कर्मस्थल डाकघर पत्रालय पढ़ाघर पाठागार उड़ाघर भाटक गृह चालघर चालगृह गुहाल गोशाला अतिथि घर अतिथिशाला चटीघर पांथशाला बैठकखाना स्वागत गृह भंडार घर भंडार गृह वस्तुगृह पाईखाना शौचकूप परीक्षागार परिस्रागार मृतगृह मृतागार गाधुआ घर स्नानागार बाटघर सम्मुख गृह अमार धान्यागार कबाट कपाट बा कबाट कांथ कुड़िय भित्ति कठरी कष्ठ मूलदुआ वास्तु अगणा अंगन प्रांगण रोसई घर पाकशाला रंधनागार रंधनशाला अग्निशाला खाइबा घर भजन गृह भजनालय अपेक्षा घर प्रतीक्षालय सिनेमा घर प्रेक्षालय झटकल षणयंत्र छापाकल मुद्रण जंत्र पाणीकल जलयंत्र कल पानी नालिका जल बिजुली विद्युत निशुणी निश्रेणी छात छद पटल टाइल मृच्छद बरगा स्तुणा वर्ग स्तुणा बा वर्ग श्रेणी श्रेणी रुअ रप काठ कढ़ी काष्ठ फाड़क लुहा कढ़ी लह फाड़क काठ काष्ठ लुहा लह लौह कादुओ कर्दम इटा इष्ट बाली बालुका चून कर्कर सीमेंट वज्र चूर्ण बाउंश वंश दौड़ी रज्जु चून धौला कर्कर लेप तार तंत्री तार बेत बेत्र पलस्तरा विप्रलेप बा विप्रलेपन पत्थर प्रस्तर गड़ी प्रस्तर खंड नड़ा नाड़ किला किल बा किलक नल नलिका बा नली कंटा लहकिल पट्टा काष्ठफलक कब्जा द्वारसंधिक पेचकंटा कर्षणी खुंट स्तंभ खिल अर्गल मंचा मंच मंचक मथान धरण आटू अट चांदुआ चंदातप बा बितान पाहाच पाबच्छ सपान नाल नाली खुआण तरण खुंटी नागदंत खिल शूल
ଖିଡ଼ିକି ବାତାୟନ ଗମ୍ବୁଜ ଶିଖର ଗଡ଼ଖାଇ ଉପକୂଲ୍ୟ ଛାଉଣୀ ଶିବିର ଚଉକାଠ ଚତୁଷ୍କାଷ୍ଟ ଦାଣ୍ଡଦୁଆର ମୁଖଶାଳା ଫାଟକ ସିଂହଦ୍ୱାର ବାରଣ୍ଡା ବରଣ୍ଡ ଅଳନ୍ଦି ବାଡ଼ିଦୁଆର ପକ୍ଷଦ୍ୱାର ବାଡ଼ି ବାଟିକା ବଗିଚା ଉଦ୍ୟାନ ବିଲ କ୍ଷେତ ପାଚେରୀ ପ୍ରାଚୀର ବା ବେଷ୍ଟନୀ ଫାଟକ ତୋରଣ ଜଞ୍ଜିର ନିଗଡ଼ ହୁଡ଼କା ଲଘ୍ୱର୍ଗଳ ହୁକ ଅଙ୍କୁଶ ଠଣା କୁଡ୍ୟ ବିବର କଣ କଣ ଶଙ୍କୁଳି ରଧନୀ ଏରୁଣ୍ଡି ଦହଳି ଶିରିଷ କାଗଜ କଣ୍ଟକ କରଗଜ ଟିଣ ତ୍ରପୁ ରଙ୍ଗ ଲେପ ବର୍ଣ୍ଣ ରଙ୍ଗ ବ୍ରସ୍ ତୁଳି ତୁଳିକା ବର୍ଣ୍ଣତୁଳି ଇସିକା। ଚ ପାଖରୁ ପଢ଼ିବା ଦ୍ୱିତୀୟ ଭାଗରେ। ଆଜିର ବିଷୟ